फरसे ले रहे थे, फरसे मारने लग गए वे। मेरे कपड़े पाड़ गए, गले में तो सब कुछ तोड़ ताड़ के फेंक दिया। वो बंधा हुआ था जी। तो भाई, फिलहाल मैं बगदाद तै लाइव जुड़ गया हूँ, ना बगदाद तै नहीं, तालिबान से लाइव जुड़ गया हूँ। तालिबान नहीं, सीरिया, यानी कि भाई हरियाणा का यू इलाका जो सीरिया में तब्दील हो गया। साथ की साथ जो तस्वीर तम देखण लाग रहे हो, हालांकि संभालका का गांव राखसेड़ा है ये, लेकिन फिलहाल ये जो तस्वीर हैं, तम न्यू सोचदे होगे भई किते फिल्म की शूटिंग चल रही है, लेकिन या फिल्म की शूटिंग कोनी, गुंडागर्दी की सारी हदें पार हो रही हैं। और फिलहाल ये जो तस्वीर तम देखण लाग रहे हो, किस तरह से जो है लगभग कितनी, 20 तै 30 मोटरसाइकिल हैं जी। 17 मोटरसाइकिल है जी, पूरी पूरी 17 मोटरसाइकिल है जी गिनती में, जिसमें 17 मोटरसाइकिल है और एक बाइक पर तीन से चार बालक हैं और बिल्कुल उसके और स्कूटी है और एक के हाथ में गंडासी है, लट्ठे हैं, डंडे हैं, बिल्कुल पूरे हथियार लैस हैं जी। पानीपत की अगर मैं बात करूं तो बाबर और उसके बीच में, लोधी के बीच में लड़ाई हुई थी। पहली लड़ाई हुई थी, उसके बाद दूसरी लड़ाई हुई, तीसरी लड़ाई हुई मराठा के बीच में। लेकिन फिलहाल जो है, फिलहाल इस गांव में पूरी तरह से 5 से 6 मिनट तक अगर मैं बात करूं तो तांडव नाचा पूरा, पूरा तांडव था। बिल्कुल पूरा तांडव। न्यू डंडे लहराते जी, आड़ै खड़े होकर दोबारा न्यू धमकी दे के गए हैं, पूरी कतई लहराते हैं। अब जो तुम कार्रवाई करो, फिर मारेंगे तुमने। अच्छा, धमकी और दे के गए हैं। और दे गए जी। हमारे खिलाफ बात हुई, कोई कार्रवाई कर दी किसी ने, फिर मारेंगे, जान तै मारेंगे कती यार। यानी कि चोरी और सीनाजोरी। तो फिलहाल पूरा का पूरा गांव में एक तरह से सदमे का भी माहौल है भाई, क्योंकि गांव का जो भाईचारा है वो इस तरह की घटनाओं से खतरे में पड़ जाए है। लेकिन गनीमत या है कि गांव का भाईचारा बरकरार है और जिनने गलत करया भाई, उनको सजा मिलनी चाहिए। बिल्कुल मिलनी चाहिए। क्यों जी? बिल्कुल मिलनी चाहिए जी। एक बार, क्या नाम भाई अपना? मेरा नाम हरकेश है जी, हरकेश भाई, सैनी। पहले तो न्यू बता द्यां, अभी जो तांडव होया है, तम साथ की साथ तस्वीर देखण लाग रहे हो, किस तरह से सरेआम जो है गाड़ी को माणसां के ऊपर को ले जाया गया है। उससे पहले जो तांडव की तस्वीरें हैं वो दिखा दें एक बार, कितना नुकसान करके जा रहे हैं। माणसां का नुकसान बाद में बात करेंगे, फिलहाल एक बार तम देखोगे तो ये जो तस्वीरें हैं दिल दहला देने वाली तस्वीरें हैं। फिलहाल ये जो तस्वीर तम देखण लाग रहे हो, ये सारे फरसे मार के तोड़े ओड़े जी। हाँ भाई। वीडियो में भी है, सीधे फरसे मार रखे हैं जी, दूसरी चीज कोई नहीं है। गेट में फरसे, यहाँ फरसे, 20 बालक याड़ै खड़े हैं जो काउंटर, ये फरसे, फरसां के अलावा कोई, डंडे और फरसे, दो ही चीज थी। बिल्कुल ध्यान दो भाई। तो फिलहाल ये देखो भाई, किस तरह से पूरी जो दुकान है, आज भरी दुकान थी म्हारी कती, त्योहार का टाइम है, म्हारा कई लाखां रुपया का तो सामान नुकसान है जी। सारी दुकान जब हमने करे काउंटर, ये पूरे 3.5 लाख रुपए का हम सामान लेकर आए थे, जो हमारे धोरै बिल के समेत है, जो हमने दुकान चालू करी, सारा नाश कर दिया। आपने बेरा त्योहार का टाइम है, तीज त्योहार, रक्षाबंधन का त्योहार चल रहा है, गांव में लंबी चौड़ी दुकान हम कर रहे हैं, आराम तै रहण का हमारा परिवार जी, हमारा कोई किसी चीज का कोई इबे आड़े कोनी रुक्या सिलसिला, आ जाओ इब। फिलहाल एक बार तो जो सारे के सारे वो जो मोटरसाइकिल पर जो माणस आए थे, पहले तो दुकान में तांडव करे उनने। पहले दुकान में तांडव करा जी। उसके बाद? दुकान में तांडव करा, एक लड़का मिला हमारा, छोटा भाणजा जी मेरा, वो कालू नाम, वो खड़ा, पहला उसका वो डंडे में देखोगे मुंह बांध रखा पूरा, फरसा मारा है, गेट का शीशा टूट गया, दोबारा वो नीचे बैठ गया, काउंटर फूट गया, फिर एक भीतर बड़्या है, उसने डंडे लेकर उसने अड़ाया, डंडे मारे मट्टा मट 10-20 जने, आड़ै कोई नहीं पाया, बाइक खड़ी थी, बाइक में, उड़ै बाइक खड़ी, फिर बड़ गए जी सीधे घरां। अच्छा, फिर घरां घुस गए? घर में घुस गए जी, घर में। ये देखो भाई, न्यू कह रहे, पहले घर में घुस के मारूंगा। तो यो फिल्मी स्टाइल में फिलहाल जो है, तम देख सको हो, कैमरामैन तै कहूंगा थोड़ा दो डिंग पाछे हो जाए भाई एक बार। ये बाइक, ये रे फरसे मारा। ये देखो भाई, सामी तम देखोगे तो यू कोई, मैं फेर कहूँ, ये कोई सीरिया की, बगदाद की तस्वीरें नहीं है। ये जो है संभालका का गांव रासखेड़, गांव राखसेड़ा। राखसेड़ा, गांव राखसेड़ा की तस्वीर है, जिसमें तम देख सको हो किस तरह से गांव वाले इकट्ठे हो रहे हैं। और ठीक इसे पोजीशन में कल जो है आड़े पूरा तांडव रचा गया है। पूरा तांडव। और घर में हथियारों के साथ। पूरी 8 बज के 4 मिनट की पे वारदात हुई है जी, 8 बज के 4 मिनट पे। संख्या कितनी थी भाई? संख्या कम से कम जी 30 से 35 आदमी अन्य थे जी। तो फिलहाल तम सामी देखण लाग रहे हो सैनी मिष्ठान भंडार। गेटां में भी गंडासी मार रखी जी। अरे भाई, ये देखो। मेरे मौसा कै लाठी मारी है, याड़े का परसा हाथ कट रहा है जी। ये रहे आपके, ये रहे, ये रहे, ये हाथ पे गंडासी ओटी है। ये देखो भाई। अंदर लेडीज थी, लेडीज अब उनने वार करा है, जब हाथ पे गंडासी यार आपने दिखाओगे जी, पूरे मारण के इरादे थे जी, कह के भी गए हैं, ये देखो जी। और देखो जी, बुजुर्ग आदमी, बाईपास सर्जरी हो रही जी, तीनों सल्ले नहीं डरे जी, बाईपास सर्जरी है, बाईपास सर्जरी, बुजुर्ग आदमी है, दोनों नसां की आर पार देखो, ये काट का नहीं इनकी छाती में डाली गई है। गनीमत ये रही कि ये थोड़े से सुध बुध कोनी खोई, होशो हवास में रहे, तो उनके जो बरछे, लाठी, डंडे, हथियार थे जो ओट गए जी। उनको ओट दे रही है। देखो, हाथ पे भी चोट लग रही है। गंडासी पकड़ी जब काट रह गया यार, 10 टांके आ रहे हैं जी। और कितने माणसां चोट लग रही है जी? महाराज जी, छह सात लग रही, मतलब, गुम चोट लग रही सारों का। और जो टूट रहा है राजेश है, जो पानीपत में एडमिट है, उसके पाँव के दो हड्डियां के फ्रैक्चर हो रहे हैं, दोनों पैर टूट, उसका एक पैर पूरा टूट रहा है। तो दर्शकां ने जो है पानीपत की पहली लड़ाई के बारे में सुन रख्या है, दूसरी लड़ाई के बारे में सुन रख्या है, तीसरी लड़ाई के बारे में सुन रख्या है, लेकिन फिलहाल इस गांव में जो तांडव होया है उसकी दर्दनाक और दुखद तस्वीर तो हमने देखने ने मिली है। तो फिलहाल चौथी लड़ाई जो है इस गांव में लड़ी गई। पूरा गांव आराम खड़ा है जी, कोई भी पूछ लो, कोई गलती हो हमारी, कुछ को हमारी पहला कोई बात हो रही हो, हमने को किसी चीज की वा कर रखी तो हम जिम्मेवार हैं जी। किसी चीज की हमारी को पहला गलती हो, किसी तो कुछ कही हो। गेट को तोड़ के इनके अंदर घुसे। वीडियो में भी है जी। अच्छा। वीडियो में दिखाओगे आप गेट। ये यानी कि पूरी दहशत बिठाई गई है। ये कोड गेट है जी, हालता भी कोना हो इसका, या थोड़े कदी सीधे भीतर बड़े हैं जी आड़े। यो खोल रखा था यो। ये खोल के अंदर पहले खिड़की ना बड़ के फिर अंदर। ये खोल के अंदर घुसे। हाँ, फिर अंदर घुस गए सारे के सारे। ये सारा मोड़ रखा जी। ये सारा फिर ये देखो, ये वो मार के ही फोड़ के जा रहे हैं। यानी कि पूरी तोड़ फोड़ करके पूरी तोड़ फोड़ करके। और फिर जो है उनने देखिए, अच्छा, मौसा जी वहाँ बैठे थे, वो आए ना एकदम, क्या होगा, ना बड़े भीतर बड़े होने लगे, तो लेडीज थे, उनके साथ भी हाथापाई करी, क्योंकि जब ये बीमार आदमी है, ये पेशेंट आदमी है, इनका तीनों पसलियां का इलाज होया पड़ा है, ये किसी चीज के तो वहाँ बैठे थे आराम थे, तो इस टाइम के है नहीं भाई साहब, 24 घंटे दवाई चले। ये कौन लोग थे, के इरादे लेकर आ रहे थे, के मामला था और किस तरह के हथियार? के पड़ोसी गांव के आदमी हैं, ये कति मारण की तादाद में आए थे। ये एक हमारा भाणजा दीपांशु, अगर वो तो शुक्र मानो जी, कल सीईटी का पेपर है, वो किसी नाई की दुकान पर बाल बुल कटा ले, कल पेपर देने, वो कुदरती 2 मिनट पहला चले गए। अगर वो दुकान पर होता तो इसने जान से ही मार कर जाते, वो जानते नहीं जी, वो बिल्कुल जान से मारने के इरादे से आए थे। और जो वो दुकान पे नहीं मिला, उसको ढूंढते हुए, हर घर के ढूंढते हुए अंदर बड़े थे। पहला छोटे वाले को मारे, जिसमें वीडियो में पूरे जो फरसा मारा है, जो गेट तो पहला फरसे तोड़े हैं। फिलहाल वो हॉस्पिटल में भी एडमिट है कई लोग। हॉस्पिटल में एडमिट है जी। लेडीज ने बचाव करा है, उनके लत्ते तक पाड़े हैं। जो वो मंजर था जब आपने देखा, जिस तरह से वो 35-40 हम रोटी बना रहे थे। अच्छा जी। और जब ये आवाज़ आई तो हम भाजे गए, यानी कि खिड़की के पास ही, खिड़की के पास गए और तो हम बाहर निकलने वाले थे, वे अंदर घुस गए। आपके बाहर निकलते पहले अंदर घुस हाँ, अंदर ही घुस गए जी। वे चार जने थे जी। और मेरे ससुर भी गया, वो भी बाहर नहीं निकलने दिया, वो भी अंदर ही। और उसको फरसे ले रहे थे, फरसे मारने लग गए वे। फरसे मारने लगे तो हम उसको बचाने लग गए। बचाने लगे तो हमारी नाड़ पकड़ पकड़ हमको धक्का दिया। और फिर हम उठे दोबारा, फिर हम उसको पकड़ने गए तो हमारे कपड़े पाड़ गए, गले में तो सब कुछ तोड़ ताड़ के फेंक दिया। हमने उनका बहुत बचाव किया जी। यानी कि पूरा खौफनाक मंजर बना रखा था। तो बहन जी, आपने फिर बीच बचाव करया और कोशिश नहीं करी भी क्यों हमला कर रहे हो आप लोग? पूछा जी, बार बार पूछा, कुछ नहीं कहा उन्हें कुछ भी। मेरे ससुरे ने भी बार बार पूछा, भाई हो कौन, इसका तो पहचान में भी नहीं आए जी। जी क्या खातर म्हारा मार रहे हो, क्यों अंदर आए हो, तुम के चाहो हो, कुछ भी नहीं बोले जी, वे सीधे वारदात पर थे जी। हाँ जी, कुछ और बता रहे थे आप। हम तो यही बता रहे थे जी, जिस तरह वे अंदर आए, हम सोचा भाई हम भी कुछ उठाए उठे, हम मौका नहीं दिया। मौका नहीं मिला जी हमको, हम जो मौका नहीं मिला, हम छुटा छुटाई में लग गए जी उनकी। कुछ दर्शक न्यू सोचेंगे या फिल्म की शूटिंग चल रही थी, फिल्म की शूटिंग कोनी थी, खौफनाक मंजर था जो इन्होंने अपनी आंखों से देखा है। उस टाइम इनके दिल पर के बीती होगी, इसका अंदाजा लाना बहुत मुश्किल है। अगर इस परिवार के ऊपर उस टाइम पे के बीती होगी, जिब लगभग 30 तै 35 लड़ाके, लड़ाके कहूँगा मैं तो, क्योंकि हर आदमी का हाथ में हथियार था जी। हाँ जी। हर आदमी के हथियार था जी। हर आदमी यार मुंह बंधा हुआ था जी। किसकी ढाल के हथियार ले रहे थे? जी, फरसे ले रहे थे जी, गंडासे ले रहे थे जी, और लठ ले रहे थे। लठ ले रहे थे, मोटे मोटे वाले। वे तो आंदे की साथ जी शीशा का दुकान में बड़ गए पहला तो। और जी लड़के का मारे है, मेरे वाले छोटे लड़के का। बड़े बड़े होई ना जी, जब हम रोटियां पर तो उठ के भाजे थे कि भाई हमने तो सोचा पहला मोटरसाइकिल ही बड़ा बट कर रहे थे भाई, कोई खेल कूद कावड़ कूड़ का सीजन चल रहा अभी। हाँ, इसकी वजह तै। किसी बाइक पर नंबर प्लेट नहीं है। दो चार बंदे थे जो हमने शिनाख्त भी करे थे, और वो भी वही थे कि उन्हें बेरा, हमने बेरा, उनका तो मुंह बांध ले जब भी पहचाने जाएंगे। और जितने आदमी थे सबके मुंह बंधे हुए थे। साजिश रची गई है जी, या दतौली मोड़ पे गामा के घणखरे आदमी ने देखे हैं वे, वहाँ खड़े होकर ना साजिश रची है। पूरी रेकी करी गई है पहले। पूरी, पूरी, पूरी। जब तो जी पूरी गैंग के साथ आए हैं वे। यानी कि भाई पहले पूरी रेकी करी गई है, परिवार का कौन सा माणस कित है, किस सिचुएशन में है, कितने आदमी दुकान पे हैं, पूरी रेकी करके जिब हमला करा। हाँ जी, जब हमला करा गया, ये पड़ोस में है ना जी, इनने भी कति सीआईडी दी है फुल, उनका साथ दे रखा है, उनके साथ है, साथ में है ये। हमारा मकान है जी, उसके पोता इसका और उसका छोरा इसके साथ में जी, पूरी रेकी उन्होंने कर रखी। दारू भी पी है, दारू दूरू पी के ना खूब यहाँ नू बात लेण आया है कि के हो गया थारे? अच्छा। यहाँ पूछण आया के हो गया? और हाथ जी उसका गैल। और 2 मिनट पहले उनकी गाड़ी में से नीचे उतरया था जी, पीछे ही पीछे उतर लिया जी नू। गाड़ी पे उतरा, मोड़ वालों ने बताई ना कि ये भी साथ में था, वहाँ सबने देखा है, अगले घर वाला ने। भाई का छोरा भी तो था, हमारे भाई का छोरा था, उन्होंने देखे ये। तो फिलहाल तो हम देख सको भाई, पूरे गांव में अचानक होया, हमारे गांव में आज तक ऐसा गलत नहीं हुआ जैसा इनने करया जो हमारे साथ। हाँ जी, कदी का कोई शिकायत वगैरह किते चौकी थाना में? दे के आए हैं जी, चौकी थाने में रिपोर्ट दे के आए हैं जी, लिखित में उन्होंने रिपोर्ट दी है। इसमें अपने आईओ साहब तो इसमें बलेश हैं जी, इंस्पेक्टर साहब है जी, और इसमें एसएचओ सब इंस्पेक्टर हैं जी, दीपक जी है, उनको रिपोर्ट दी है सर। अब वो जो आप बता रहे थे, वो वीडियो की पेन ड्राइव, फोटोग्राफ, अब वहीं थाने के लिए, उसी लिए लेट हो रहे थे जी हम। तो पूरे हरियाणा में अगर मैं बात करूं तो सैनी सरकार है, बिल्कुल। नायब सैनी मुख्यमंत्री हैं, बिल्कुल। और क्राइम को खत्म करने के बड़े बड़े दावे भी करे हैं। बिल्कुल। तो के लागा आपने, आपको न्याय मिलेगा? नहीं, न्याय मिलेगा जी। हमने सरकार पे भी उम्मीद है और हमने प्रशासन पे भी उम्मीद है जी। प्रशासन के कहने पे उन्होंने हमने ये बोला कि आप ना तो, आप तो कोई कुछ भी कहो, आप किसी तो कुछ नहीं कहो, ना तो जी पहले ही नहीं कही हम इस तक किस तो पहले कानून हाथ में लिया आपने, ना ना बोले। अभी हमने पूरा भरोसा जी कानून पे है, जो उन्होंने हमारा आश्वासन दिया कि हम 307 का पर्चा दर्ज करेंगे, टूट फूट के नुकसान वाली धारा लगाओगे और आपके नुकसान की भरपाई कराओगे, वो आश्वासन अभी दिया है जी उन्होंने, लेकिन अभी गिरफ्तारी किसी की हुई नहीं। कोई गिरफ्तारी कोई गिरफ्तारी नहीं हो। बराबर में उनका मकान भी है, जिनके बालक फरार है, उसका बाबू अभी भी दुकान खोले बैठा है। अच्छा। गिरफ्तारी किसी की नहीं हुई है, आश्वासन पूरा दिया है जी। हमसे वीडियो वगैरह मांगी गई, वो हम कॉपी करा के थाने में दे के आए। तो मौका पे कोई बड़ा पुलिस अधिकारी, कोई एसपी या कोई डीएसपी, कोई सीआईए स्टाफ से दो गाड़ी आई थी जी दिन में, एसआई ये मौका देख के गए हैं जी, फोटो लेके गए हैं, उनके नाम पते पूछ के गए हैं। बाई नेम हमने जो नाम उसमें अपने इसमें एफआईआर में लिखवाए हैं, वही उनको भी बताए हैं। एसआई बरम है जी, सीआईए इंस्पेक्टर है एसआई बरम, वो यहाँ पे दोबारा है मौके से, उनकी दो टीम आई थी, वो मौका मुआयना लेके गए हमसे, वो वीडियो उन्होंने अपने व्हाट्सएप फोन पे गिरवाई है। लोग संख्या जो बता रहे हो, 30 से 35 लोगों की संख्या है, संख्या है तो जी। क्या सबकी शिनाख्त होगी या कोई बाकी? उनमें थे जी, छह तो बाई नेम है, जो ये थे गांव वाले पहचान लिए जी, जो कपड़ा बांधे थे वो पहचान में, उनमें तीन बंदे की शिनाख्त हुई है। उनके हमने इंस्टाग्राम पर उनकी फोटो काढ़ के, उनकी वीडियो काढ़ के वो थाने में भी दे दिए जी, सीआईए में, उसमें भी दे दिए जी हमने। कितनी कितनी उम्र के बालक? जी, 20 के जी, 23 के जी, 24 के जी, 20 तर 25 के बीच में थे जी। के लगा आपने, इनको परिवार की सह थी या इन्होंने अपनी मर्जी तै कदम उठाया? ना, परिवार की सह थी जी, परिवार की सह थी जी। परिवार की सह थी, सह नू थी जी। 1.5 साल पहला कोई रोला होया था, बालक बालका का, दीपांशु का और उसके लड़के का। मारपीट आई भी होगी, स्कूलों में पढ़ाया करते, दुकान पे हुई थी उस टाइम भी। उस टाइम पर चौकी में दोनों कहते गए थे, गांव गया था, सरपंच गए थे, उड़े तनु के दोनों बालका का राजीनामा हो गया था, बालका का रोला था। निमट गया तौर पर बैठ के सारी सुलझेड़ा हो गया था सारा। एप्लीकेशन ने भी दी, हमने दी थी, वहाँ चौकी में लिखत में दे रखी, लिखत में हमारा राजीनामा हो गया था। 1.5 साल पहले की बात है जी। 1.5 साल पुरानी रंजिश को उन्होंने नया जख्म बना दिया। बोल के गए हैं जी वो यहाँ पे जाते जाते, जब वो उन्होंने रुक्के मार गए हैं। जो हमला करके आगे की धमकी आगे की धमकी दे के गए हैं। आगे तो उसका मजा चखाना आए थे, हम वो चखा दिया। और अगली बार हमारे खिलाफ कुछ कार्रवाई करोगे तो बिल्कुल घर में बड़ के जान तै मार के जाएंगे। यानी कि पुलिस के धोरै जाण बदल भी धमकी देगे। जान बदल बिल्कुल है। तो अंदाजा ला सको भाई, फिलहाल जो ये तस्वीर जो है वो काफ़ी दिल दहला देने वाली है। और भाई नायब सैनी मुख्यमंत्री जो हैं उनसे प्रदेश की जनता को काफ़ी सारी उम्मीदें हैं। जैसा कि ये भाई भी कहने लग रहे हैं, अक भई हमने नायब सरकार से उम्मीद है, अक भई हमने न्याय मिलेगा, लेकिन इस उम्मीद पे कितना खरे उतरेगी नायब सरकार, वो पीड़ित परिवार से हम कुछ दिन बाद दोबारा फिर मुलाकात करेंगे। अक भई इनका पेटा भरया कि नहीं भरया, प्रशासन ने जो कार्रवाई करी है उससे इनका पेटा भरया कि नहीं भरया, लेकिन हालात काफी बद से बदतर हैं। वो देखो आप, बिल्कुल फर्शा तक टंकी काट रखी है। अच्छा। डंडा तक टंकी निकले, उन्होंने फरसे मार मार के, वीडियो में जी आप देखो, फरसे मार मार टंकी काट रखी है। आदमी नहीं मिल रहे थे, उन पर छोता रहे, उनका कहने का मतलब था, अगर जो आगे आ गया वो काटना है। काटना है। बस। चाहे कोमे आगे, चाहे मानस आओ, डांगर आओ, बाइक आओ, स्कूटी आओ, चाहे कोई तसला लेकर आओ, चाहे कोई गंडासे ले आओ, सब सीधे फरसे थे। तो हालांकि जो तांडव की तस्वीरें हैं, उन्हें देख के दूसरा पक्ष तो हम के कहवां, या समझ में नहीं आ रही, लेकिन फिर भी या वीडियो घूम फिर के दूसरे पक्ष तक भी पहुंचेगी। और भाई वह भी अगर अपनी बात रखना चाहें, वह न्यू बताना चाहें भई इनका कसूर के था जिनके ऊपर हमला करया है, तो भाई हमारे मोबाइल नंबर वीडियो में नीचे दिखण भी लाग रहे हैं, 9034920777 और 9354455111। इन नंबरां पे संपर्क करके वह अपना पक्ष रख सके हैं। अक भाई आखिर इनका कसूर के था जो इनके गेले तांडव रचा गया, आखिर कसूर के था अक भाई इनके ऊपर इस तरह से हमला करया गया, आखिर कारण के था? अगर उन्हें लागे है अक भाई इनका कोई कसूर हो तो मारती भाई संपर्क करके मारा आगे वह अपनी बात रख सके हैं। वीडियो ने शेयर इसलिए कर दो, इतना शेयर कर दो वीडियो ने, ताकि प्रदेश के जो मुख्यमंत्री हैं उन तक यह वीडियो पहुंचे और लॉ एंड ऑर्डर जो खराब होने लग रहे पूरे प्रदेश में, वो उनकी जानकारी में आवे। और जो भी अपराधी तत्व हैं, चाहे वो केवल इस गाम के नहीं, जितने भी हैं, जुणसे भी अपराधी तत्व, उनके ऊपर नकेल कसी जावे और मामला का दूध का दूध और पाणी का पाणी करया जावे और पीड़ित परिवार को इंसाफ मिले। इसलिए वीडियो ने शेयर कर दो, कर दो वीडियो ने शेयर। मैं हूँ थारा देसी पत्रकार धर्मू, कर दो भाई शेयर।